जोहार संगी बगर, नीम एकासे रअदर? एन घोखदन कि नीम होरमर कोड़ेम रअदर होते। तो गिचा नाम इन्ना क्लास देरी मा नन्ते हुए, नाम हन्नी नन्ना क्रिया गही इन्ना क्वेश्चन एरदत। अदिन चेरो दिन प्रथम दिगी भाषा, साहित्य, गुट्ठी, व्याकरण दिन परतसकन, आ विधि एरदत ना क्वेश्चन उतारा एरदत इदिगही। नन्ना क्रिया गही एकन एकन क्वेश्चन मेनी, JSSC CGL many गिचा, नाम इन्ना एरदत। JSSC CGL many ने ने बरचकादर, तो वीडियो लाइक शेयर नना चिआ होरमर दा संगी बगर हेद्दे। और आदिवासी ट्राइबल एजुकेशन सब्सक्राइब नना की जुड़रआ कला और बेल आइकन दबाचा। तो इच्चा देरी मा नन्ता हुए इन्ना क्वेश्चन स्टार्ट नन्दत। तो टोटल इन्ना 52 क्वेश्चन एरोत होरमर कॉपी किताब मलरआ की ओक्का और अपना उतारा चिते कला और कमेंट नना कि तेंगके सही उतारा एकन एकन मनी एकन मा। तो गिचा इन्ना स्टार्ट नन्दत। तो पहला क्वेश्चन रई संगी बगरो। पहला क्वेश्चन रई, नन्ना एवंदा किसिम गही मनी तेंगा। नन्ना एवंदा किसिम गही मनी। ओन्द, B and, C मुन्द, D नाक। तो कमेंट नना संगी बगरो। पहला गही उत्तर एन्दरा मनो कालो? ओन्द, एंड, मुन्द, नाक। एन्दरा मनो कालो तेंगा। कमेंट नना। 15 गही उत्तर एन्दरा मनो कालो संगी बगरो। तो 15 गही उत्तर संगी बगरो मनो कालो नम्है B मनो कालो इदिगही। नन्ना गही, नन्ना एवंदा किसिम मनी, तो दो किसिम गही मनी। एंड। पहला गही B मनो कालो उत्तरा। और आगे एरदत दूसरा गही। जतरुस अलखदस एका नन्ना हिके तेंगा। जतरुस अलखदस एका नन्ना हिके तेंगा। जोड़रका नन्ना, B सुर्रा नन्ना, C नन्तु मलका नन्ना, D नन्तु रऊ नन्ना। तो दूसरा कमेंट नना एन्दरा मनो कालो। A जोड़रका नन्ना, B सुर्रा नन्ना, C नन्तु मलका नन्ना, D नन्तु रऊ नन्ना। तो दूसरा गही उत्तर एन्दरा मनो कालो संगी बगरो तेंगा नीम कमेंट नना। तो दूसरा गही उत्तर मनो कालो संगी बगर C। एन्दरा मनो कालो C। अरे नन्तु मलका नन्ना क्रिया। एन्दरा मनो कालो संगी बगरो नन्तु मलका नन्ना क्रिया दूसरा गही C उत्तर सही मनो कालो। और तीसरा एरदत। तीसरा। मंगरस खंदरदस एका नन्ना हिके तेंगा। मंगरस खंदरदस एका नन्ना क्रिया हिके तेंगा। A नन्तु रऊ नन्ना, B नन्तु मलका नन्ना, C जोड़रका नन्ना, D सुर्रा नन्ना। तो तीसरा गही उत्तर एन्दरा मनो कालो तेंगा कमेंट नना। तो तीसरा गही उत्तर संगी बगर तेंगा ना कमेंट नना नीम एन्दरा मनो। कमेंट नना और तेंगा। एरा मनो कालो और वीडियो जितना हो सके उतना शेयर नना होरमर संगी बगर हेद्दे भी। और आदिवासी tribal education YouTube channel subscribe नना की ऑल घंटी लगबाचा। और होरमर संगी बगर दोस्ती हेद्दे शेयर नना। और कुँड़ुख़ क्षेत्रीय भाषा ने ने आखिर पढ़ान रबड़ा ये आसान मनो कालो से होरमी मेनी। तो तीसरा गही उत्तर एन्दरा मनो कालो संगी बगर, तीसरा गही उत्तर मनो कालो, तीसरा गही B उत्तर मनो कालो संगी बगरो। नन्तु मलका नन्ना, तीसरा गही B उत्तर मनो कालो। और चौथा एरस, खद्दस चीखदस एका नन्ना हिके तेंगा। खद्दस चीखदस एका नन्ना हिके तेंगा। चार गही A जोड़रका नन्ना, B सुर्रा नन्ना, C नन्तु रऊ नन्ना, D नन्तु मलका नन्ना। कमेंट नना चौथा गही एन्दरा मनो कालो। चौथा गही कमेंट नना संगी बगर चौथा गही एन्दरा मनो कालो। तो चौथा गही नम्है मनो कालो। इदी उत्तर D मनो कालो। नन्तु मलका नन्ना क्रिया। चौथा गही D मनो कालो, नन्तु मलका नन्ना। और आगे एरदत पाँचवा गही। मंगरी काली तेंगा एका नन्ना हिके। तेंगा, मंगरी काली एका नन्ना हिके तेंगा। ए नन्तउ नन्ना, बी सुरा नन्ना, सी नन्तउ मलका नन्ना, और डी जोड़रका नन्ना। एन्दरा मनो कालो कमेंट नन्ना। पाँचवा उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर तेंगा। पाँचवा उतारा मनो कालो, कमेंट नन्ना, कमेंट नन्ना। तो पाँचवा उतारा मनो कालो नम्है सी। एन्दरा मनो कालो सी, नन्तउ मलका नन्ना किरिया। पाँचवा गही सी। आगे एरदत छठा। कमेंट नन्ना, वीडियो क्वालिटी सही से एतकाली कि मा, कमेंट नन्ना की तेंगा। सही से साफ साफ एथराली कि मा, आवाज क्लियर काली कि मा, होरमन कमेंट नन्ना की तेंगा। और उतारा फटाफट चिआ, 52 क्वेश्चन एरोत, फटाफट उतारा चिआ, एन्दरा मनो कालो। छठा गही एरदत। छठा गही। जतरी एरी एका नन्ना हिके तेंगा। जतरी एरी एका नन्ना हिके तेंगा संगी बगरो। ए नन्तउ मलका नन्ना, बी सुरा नन्ना, सी जोड़रका नन्ना, डी नन्तउ रऊ नन्ना। तो छठा गही उतारा तेंगा, एन्दरा मनो कालो। छठा गही उतारा तेंगा कमेंट नन्ना। तो छठा गही उतारा मनो कालो संगी बगरो। ए, नन्तउ मलका नन्ना। छठा गही उतारा ए मनो कालो। और सातवाँ गही एरदत। जतरस एन्दरस तेंगा एका नन्ना हिके। जतरस एरदस। जतरस एरदस तेंगा एका नन्ना हिके। ए उतारा एन्दरा मनो कालो। ए सुरा नन्ना, बी नन्तउ रऊ नन्ना, सी जोड़रका नन्ना, डी नन्तउ मलका नन्ना। तो सातवाँ गही उतारा तेंगा बग्गे एन्दरा मनो कालो, सातवाँ गही। सातवाँ गही तेंगा कमेंट नन्ना एन्दरा मनो कालो उतारा सातवाँ गही। तो सातवाँ गही उतारा मनो कालो संगी बगर नम्है डी, नन्तउ मलका नन्ना किरिया। नन्तउ मलका नन्ना इदी गही उतारा सही मनो कालो, सातवाँ गही डी उतारा। और आठवाँ एरदत, बुधुअस पुथिन बचदस तेंगा एका नन्ना तली। बुधुअस पुथिन बचदस तेंगा एका नन्ना तली। ए सुरा नन्ना, बी जोड़रका नन्ना, सी नन्तउ रऊ नन्ना, डी नन्तउ मलका नन्ना। तो आठवाँ गही उतारा तेंगा संगी बगर एन्दरा मनो कालो। तो आठवाँ गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नन्ना नीम, कमेंट नन्ना। तो आठवाँ गही उतारा मनो कालो संगी बगरो। आठवाँ गही उतारा मनो कालो सी। नन्तउ रऊ नन्ना। आठवाँ गही उतारा मनो कालो एन्दरा, सी नन्तउ रऊ नन्ना। अब एरदत नौवाँ गही। नौवाँ एरदत। फटाफट एरदत संगी बगरो। एन्दरा एन्दरा ई क्वेश्चन फटाफट गिचा। नौवाँ गही। तेम्बस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना तली। ए सुरा नन्ना, बी नन्तउ रऊ नन्ना, सी जोड़रका नन्ना, डी नन्तउ मलका नन्ना। तो नौवाँ गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर तेंगा। तो नौवाँ गही उतारा नम्है मनो कालो बी, नन्तउ रऊ नन्ना। एन्दरा मनो कालो, नौवाँ गही उतारा बी मनो कालो, नन्तउ रऊ नन्ना। और 10वाँ गही एरदत। जतरी टटखा मोखी एका नन्ना हिके तेंगा। जतरी टटखा मोखी एका नन्ना हिके तेंगा। ए नन्तउ मलका नन्ना, बी सुरा नन्ना, सी जोड़रका नन्ना, डी नन्तउ रऊ नन्ना। तो कमेंट नन्ना संगी बगरो। कमेंट नन्ना एन्दरा मनो कालो 10वाँ गही। तो 10वाँ गही उतारा नम्है मनो कालो। 10वाँ गही उतारा D मनो कालो संगी बगरो। नन्तु रऊ नन्ना। और आगे एरदत 11 गही। वीडियो शेयर नना संगी बगरो, होरमा संगी हेद्दे ने ने होचका कुँड़ुख़ क्षेत्रीय भाषा ने ने होआ की पढ़ाना अबड़ा होरमर हेद्दे वीडियो शेयर नना और लाइक सब्सक्राइब नना की आदिवासी ट्राइबल एजुकेशन यूट्यूबर सब्सक्राइब और बेल आइकन दबा की जुड़रा कला। एरदत 11 गही। तेम्बस डंडी ओन्दस तेंगा एका नन्ना तली। तेम्बस मंडी ओन्दस तेंगा एका नन्ना तली। A जोड़रका नन्ना, B नन्तु मलका नन्ना, C नन्तु रऊ नन्ना, D सुरा नन्ना। तो 11 गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट नना। 11 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो 11 गही उतारा नम्है मनो कालो C, नन्तु रऊ नन्ना। 11 गही C मनो कालो संगी बगरो, नन्तु रऊ नन्ना। और 12 गही एरदत, 12 एरदत। सुकरस असमा मोख़दस एका नन्ना हिके तेंगा। सुकरस असमा मोख़दस एका नन्ना हिके। A सुरा नन्ना, B नन्तु रऊ नन्ना, C नन्तु मलका नन्ना, D जोड़रका नन्ना। तो 12 गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो कमेंट नना नीम। तो 12 गही उतारा संगी बगरो नम्है मनो कालो, 12 गही B उतारा सही मनो कालो, नन्तु रऊ नन्ना। और 13 गही एरदत। मंगरी अमख़ी मोख़ी एका नन्ना हिके तेंगा। मंगरी अमख़ी मोख़ी एका नन्ना हिके तेंगा। A नन्तु मलका नन्ना, B जोड़रका रऊ नन्ना, C सुरा नन्ना, D। Comment नना संगी बगरो एन्दरा मनो कालो, कमेंट नना, कमेंट नना, कमेंट नना नीम। कमेंट नना एन्दरा मनो कालो। 13 गही उतारा कमेंट नना नीम। तो 13 गही उतारा नम्है मनो कालो D। 13 गही उतारा एन्दरा मनो कालो D, नन्तु रऊ नन्ना। और आगे एरदत 14 गही। 14 गही कमेंट नना फटाफट एन्दरा मनो कालो। मंगरस अम्मु ओन्दस तेंगा एका नन्ना तली। मंगरस अम्मु ओन्दस। मंगरस अम्मु ओन्दस तेंगा एका नन्ना तली। A संगरा नन्ना, B सुरा नन्ना, C नन्तु रऊ नन्ना, D नन्तु मलका नन्ना। तो 14 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो 14 गही उतारा नम्है मनो कालो। 14 गही C उतारा मनो कालो। नन्तु रऊ नन्ना। और 15 गही उतारा एरदत। नन्ना नन्ना गही डाँड़ा एवंदा किसिम मनी तेंगा। नन्ना नन्ना गही डाँड़ा एवंदा किसिम मनी तेंगा। A मुन्द, B नाक, C आँख, D पच्चे। तो 15 गही उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो 15 गही उतारा नम्है मनो कालो संगी बगरो D। 15 गही उतारा एन्दरा मनो कालो D, पच्चे। नन्ना नन्ती गही डाँड़ा कै किसिम रई? पच्चे। इदी उतारा D मनो कालो। और 16 एरदत। एन ओक्कन, एन ओक्कदन एका नन्ना हिके तेंगा। A सुरा नन्ना, B जोड़रका नन्ना, C पेसका नन्ना, D संगरा नन्ना। तो 16 गही कमेंट नना एन्दरा मनो कालो फटाफट। तो 16 गही उतारा नम्है मनो कालो A, सुरा नन्ना। 16 गही उतारा A, सुरा नन्ना। और 17 एरदत। नीन कादा एका नन्ना हिके तेंगा, नीन कादा एका नन्ना हिके तेंगा। A जोड़रका नन्ना, B संग्रह नन्ना, C सुरा नन्ना, D पेसका नन्ना। तो 17 गही उतारा तेंगा एन्दरा मनो कालो। तो 17 गही उतारा नम्है मनो कालो C, सुरा नन्ना। और 18 एरदत। आद बरई तेंगा एका नन्ना हिके। तेंगा एका नन्ना हिके। A पेसका नन्ना, B सुरा नन्ना, C संग्रह नन्ना, D जोड़रका नन्ना। तो 18 गही कमेंट नू एन्दरा मनो कालो संगी बगरो। तो 18 गही नम्है मनो कालो B, सुरा नन्ना। और 19 गही, 18, 19 गही एरदत अब। आस बच्चदस एका नन्ना हिके तेंगा। A संग्रह नन्ना, B पिंजका मंजका नन्ना, C सुरा नन्ना, D पेसका नन्ना। तो कमेंट नना 19 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 19 गही उतारा नम्है मनो कालो C, सुरा नन्ना। और 20 गही एरदत। एन टूड़ा लगदन एका नन्ना हिके तेंगा। A जोड़रका नन्ना, B सुरा नन्ना, C पेसका नन्ना, D संग्रह नन्ना। तो 20 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो 20 गही नम्है उतारा मनो कालो B, सुरा नन्ना संगी बगरो। तो वीडियो तो संगी बगर निंग्है होरमर संगे छोटे बड़े भाई बहिन संगे शेयर नना चिआ और आदिवासी tribal educational YouTube channel subscribe नना की बेल आइकन दबा की जुड़रआ कला। इन्ने इन्ने वीडियो एरा गे ख़क्खरो निमा गे JSC CGL, UPSC, JPSC, Jharkhand पुलिस की जितना भी ने ने होरमा क्षेत्रीय भाषा होचका दर कुँड़ुख़ नू, और होरमी कुँड़ुख़ नू निमा गे इया एरा गे बच्चा गे ख़क्खरो। तो शेयर नना चिआ, लाइक नना चिआ और सब्सक्राइब नना चिआ। आदिवासी ट्राइबल एजुकेशन यूट्यूब चैनल संगी बगर। तो आगे एरदत, 21 गही एरदत। 21 गही, आस कादस तेंगा एका नन्ना तली। आस कादस तेंगा एका नन्ना हिके। A सुरा नन्ना, B पेसका नन्ना, C संग्रह नन्ना, D पिंजका मंजका नन्ना। 21 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। फटाफट कमेंट नना। तो 21 गही उतारा नम्है मनो कालो A, सुरा नन्ना। अब 22 गही उतारा एरदत। एन नलख नना लगदन एका नन्ना हिके तेंगा। A संग्रह नन्ना, B पेसका नन्ना, C जोड़रका नन्ना, D सुरा नन्ना। तो 22 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो संगी बगरो, फटाफट कमेंट नना। 22 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 22 गही उतारा नम्है मनो कालो D, सुरा नन्ना। 22 गही उतारा मनो कालो सुरा नन्ना संगी बगरो। और 23 गही एरदत। 23, गुचा चप्पा। एन्दरा मनो कालो संगी बगरो। गुचा चप्पा, गुचा चप्पा एका नन्ना हिके। सुरा नन्ना, B जोड़रका नन्ना, C पेसका नन्ना, D संग्रह नन्ना। तो 23 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो 23 गही नम्है उतारा मनो कालो संगी बगरो B, जोड़रका नन्ना। और 24 एरदत, मोखा खच्चा, मोखा खच्चा एका नन्ना हिके तेंगा। मोखा खच्चा एका नन्ना हिके। A पेसका नन्ना, कमेंट नना। B सुरा नन्ना, C संग्रह नन्ना, D जोड़रका नन्ना। तो 24 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो 24 गही उतारा नम्है मनो कालो। 24 गही D उतारा नम्है मनो कालो, सही उतारा। D जोड़रका नन्ना, जोड़रका नन्ना मनो कालो। और आगे एरदत 25 गही। 25 एरदत। ओड्डा लिखा, ओड्डा लिखचका, ओड्डा लिखचका एका नन्ना तली संगी, ओड्डा लिखचका एका नन्ना तली तेंगा संगी बगरो। ओड्डा लिखचका एका नन्ना हिके तेंगा। A सुरा नन्ना, B पेसका नन्ना, C जोड़रका नन्ना, D संगरा नन्ना। तो 25 गही उतारा कमेंट नना दरा मनो कालो। तो 25 गही उतारा नम्है मनो कालो C, जोड़रका नन्ना किरिया। अब एरदत 26 गही। खाड़ खोसरा तेंगा एका नन्ना हिके। A पेसका नन्ना, B जोड़रका नन्ना, C सुरा नन्ना, D पिंजका मंजका नन्ना। कमेंट नना, 26 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 26 गही उतारा नम्है मनो कालो B, जोड़रका नन्ना किरिया। और 27 गही एरदत। 27 गही एरदत। कोदय मासी एका नन्ना हिके तेंगा। A सुरा नन्ना, B पेसका नन्ना, C जोड़रका नन्ना, D संगरा नन्ना। कमेंट नना, 27 गही एन्दरा मनो कालो। तो 27 गही नम्है उतारा C मनो कालो। 27 गही एन्दरा C मनो कालो, जोड़रका नन्ना। और आगे एरदत 28 गही। केरा बरचा एका नन्ना हिके तेंगा। A जोड़रका नन्ना, B पेसका नन्ना, C संगरा नन्ना, D सुरा नन्ना। तेंगा एन्दरा मनो कालो। तो 28 गही उतारा कमेंट नना नीम। तो 28 गही उतारा नम्है मनो कालो A, जोड़रका नन्ना। और 29 गही एरदत। 29 गही। चरी किच्चना एका नन्ना हिके तेंगा। A संगरा नन्ना, B सुरा नन्ना, C पेसका नन्ना, D जोड़रका नन्ना। 29 गही उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना, कमेंट नना, 29 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 29 गही उतारा नम्है मनो कालो, 29 गही D उतारा मनो कालो, 29 गही D। जोड़रका नन्ना। और एरदत 30 गही। छव पाँच नन्ना एका नन्ना हिके तेंगा। A सुरा नन्ना, B पेसका नन्ना, C जोड़रका नन्ना, D संगरा नन्ना। तो 29 गही कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो 30 गही नम्है उतारा रई। कमेंट नना, कमेंट नना फटाफट। 30 गही उतारा नम्है रई C, जोड़रका नन्ना। संगी बगरो, वीडियो क्वालिटी सही से काली कि मा, वॉइस अच्छा से काली कि मा, और मा सही कमेंट नना की तेंगा। और वीडियो गुट्ठी समझ नू बरई कि मा, हुरमी ताबर कमेंट नना की तेंगा। और जितना हो सके उतना शेयर नना, लाइक नना। और आदिवासी tribal educational YouTube channel subscribe नना की घंटी दबो। अच्छा, हुरमी JSSC, JPSC, उत्पाद सिपाही, झारखंड पुलिस, जितना भी क्षेत्रीय कार्यकर्ता, जितना भी नीम क्षेत्रीय भाषा होचकादर, होरमर गे इम्पोर्टेंट क्वेश्चन रई, हुरमी शेयर नना चा। और ये वीडियो एरा बढ़िया से और सिलेक्शन होआ। और आगे एरदत 31 गही। खज्जती खजरना, खज्जती खजरना एका नन्ना हिके तेंगा। A संगरा नन्ना, B पिंजका मंजका नन्ना, C सुरा नन्ना, D पेसका नन्ना। तो कमेंट नना, 31 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 31 गही उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, 31 गही B, पिंजका मंजका नन्ना। और एरदत 32 गही, झड़पो ती झड़पना एका नन्ना हिके तेंगा। A संगरा नन्ना, B पेसका नन्ना, C पिंजका मंजका नन्ना, D सुरा नन्ना। संगी बगर तेंगा कमेंट नना, 32 गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 32 गही उतारा नम्है रई, कमेंट नना, कमेंट नना, कमेंट नना संगी बगर। 32 उतारा एन्दरा मनो कालो नम्है। तो 32 उतारा नम्है रई C, C, पिंजका मंजका नन्ना। और एरदत 33 गही। आड़ी अड़िया, आड़ी अड़िया नन्ना एका नन्ना हिके तेंगा। कमेंट नना संगी, आड़ी अड़ियारना एका नन्ना हिके तेंगा। A सुरा नन्ना, B सारा नन्ना, C पेसका नन्ना, D पिंजका नन्ना। तो 33 कमेंट नना संगी बगरो। तो 33 गही नम्है उतारा मनो कालो C, पेसका नन्ना। और 34 गही एरदत। लेबदा ती लेबदा आना, लेबदा ती लेबदा आना, एका नन्ना हिके तेंगा। A पेसका नन्ना, B पिंजका मंजका नन्ना, C संगरा नन्ना, D सुरा नन्ना। तो 35 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। 34 गही, 34 गही उतारा नम्है मनो कालो संगी बगरो। 34 गही उतारा कमेंट नना। 34 गही B मनो कालो संगी बगरो। पिंजका मंजका नन्ना, B। और 35 गही एरदत। 35 गही एरदत संगी बगरो, एन्दरा मनो कालो। 35 गही, तुप्फलको ती तुप्पना एका नन्ना हिके तेंगा। A संगरा नन्ना, B सुरा नन्ना, C पिंजका मंजका नन्ना, D पेसका नन्ना। तो 35 गही उतारा कमेंट नना एन्दरा मनो कालो। तो 35 गही नम्है उतारा मनो कालो संगी बगरो C, पिंजका मंजका नन्ना। तो संगी बगरो, इन्ना ता क्लास इसन मुंजदन, क्योंकि इन्ना गा 52 तक पोलकन नन्ता, क्योंकि लाइट गुट्ठी खंडरा केरा एंग्है तरा, तो उखा मंजा केरा, तो इन्ना 35 तक हूँ एरदन, वीडियो शेयर गुट्ठी नना की सब्सक्राइब नना की चिके और कमेंट नना की जरूर तेंगे, और बाकी क्लास नेला ननोत। तो धइन बअदन संगी बगरो, इन्ना ता वीडियो इसानु, वीडियो एकन लगिया कमेंट नना की तेंगके, आधा क्वेश्चन अब नेला एरोत। तो धइन बअदन संगी बगरो, दव उल्ला।